हस्ती मरो अंकुश नहीं माने। वाह। राजा मरो नहीं पाळे रेत। रेत। पुरुष मरो वसन नहीं पाळे, कुल लजावे जो मरो कपूत। कपूत। स्त्री मरो कुलक्षण, औरत हेरे जो मरो अतीत। अतीत। आप स्वारथी मरो आदमी, सत छोड़े सो मरो सती। सती। भणिया बिना ब्राह्मण मरो, जंतर मंतर बिना मरो जती। जती। दया धर्म बिना मरो वाणियो, रण भागे सो मरो रजपूत। रजपूत। ठाकर मरो ठाया बिना। वाह। दायत धणी दे नी दान। दान। अतरी बात भलपण री नी जाणे, वे जीविया मुआ रे समान। समान। पुत्र भलो नी होए, सीख ले सोरी झारी। झारी। पिता भलो न होए, राख ले कन्या कुंवारी। कुंवारी। बेटी भली ना होए, पीर में सिणगार साजे। वाह। नारी भली ना होए, पति से पहला भोजन पावे। पावे, कूतरी हरके। अर जमाई भलो नी, हावरा में गधा रे जेड़ो कायदो। हाँ, कदी बाप और मामा को कमाड़े। अर वेताल के सुणो विक्रम, अतरो में नी है फायदो। फायदो। ये जल प्रभा गंग सले तो कूप का नीर पिया न पिया। पिया। जिसके हृदय रघुनाथ बसे तो औरों का नाम लिया न लिया। लिया। कर्म संजोगे सुपात्र मिले तो कुपात्र कूं दान दिया न दिया। दिया। के कवि गंग सुणो सा अकबर, मूर्ख मंत्री किया न किया। किया। एक कोई भाई साहब है। वाह। गाम ती सेठी एक महादेव जी रो मंदिर आयोड़ो। वाह। अर मांय एक महात्मा रहे। वाह। उण मंदिर में गियो। वाह। हमें आप देखो वगर पूछिया काम काज मांय करवा लागो। लागो। कोई बुआरो निकालणो न कोई झाड़का पावणा न दौड़े दौड़े सेवा करे। करे। एक दो दन वीतो न महाराज कियो, है रे भाई, तू तो अठे ज बैठो है, घरे ही नी जातो। जातो। तो के रे बापसी, मूं तो आपरो सेलो वेवा आयो। वाह। हाँ, के सेलो? के हाँ। वाह। हाँ, जर तो की भाई करो थोड़ा दन सेवा। सेवा। पसे थने उपदेश देया। देया, थारो पार करो करेगा। अरे। वा सा हमें उण सेला न गुरु महाराज सुबह वेगो जगावे। वाह। गाम रे मांय भिक्षा वरती में फरे न आवे। वाह। पसे दो टुकड़ वणावे। वाह। एक गुरु महाराज जीमी ने एक वो सेलो जीमे। जीमे। यूं वेता वेता 6 महीना वीता। वाह। अब महाराज देखियो, अरे के सेला रो जन्म एलो जाए। जाए। अणी परीक्षा परी लिया। वाह। अर ने पसे अणी ने उपदेश परा दिया। दिया। एक दन सेला ने वेगो जगाइयो। वाह। भिक्षावरती में फरे न आइयो। वाह। हमें आप रसोई वणावा बैठो, गुरु महाराज कियो रे सेला, हदाई अपरे दो टुकड़ वणावा ना, आज भाई तीन वणावणा है। वणावणा है। के रे दाता, आज तीन क्यों? वाह। तो के रे आज थोड़ो गामों में फिरवा जाणो है। जाणो है। वा सा सेले तीन टुकड़ वणाया। वणाया। भातू बादे गुरु महाराज ने वो सेलो वटा ती रवाने हुआ। हुआ। अर हमें बातां करता, खेड़ पटा करता जाई रिया है। वाह। धीरे धीरे माथे मियान बेपार आई। आई। ने सेला रा पेट में सट पौसम भेळी हुई। हुई। घड़ी घड़ी दन हामू देखे रे के भातो हाथे एन गुरु महाराज जीमवा रो कहता की नहीं। क्यों नहीं कहता? न किया सिवाय जीमणो कीकर? हाँ। गुरु महाराज देखियो रे के हमें सेला ने बराबर सुधा लागी है। हमें मां कोबड़ी आई है। हाँ। जेड़े कोई एक वृक्ष आयो। वाह। उणने नीचे जाई गुरु महाराज कियो, आव रे सेला, अठे बेयां, थोड़ो वियोमो लियां। वाह। मूं थोड़ो बन में डोल डाल फरीन आवूं। वाह। और पसे अठा ती आगे जा। जा। गुरु महाराज, हमें आप इस सेला री